वेरुन जी वस्ती, वेरुन जी वस्ती। अबा शाबाश थई, वॾी शाबाश थई। रात वॾी हिम्मत कई थई अबा। ओ मुंहिंजा बच्चा, इहे मां जो भर झलो थी न। आप इन्हनि जा मिंट में तॾा वेड़ाए छॾिया। अम्मा मुझे को ना वो अध गंजो पानी वालो पिस्टल हुन जे तोखे डड्डा आया मुझो दिमाग फिरियो घेरत मथे ते चढ़ी वई। हाई मां ये बार हुलंगामा कंदो भजंदो सॼे ॻोठ खे गॾु कयो मां सभिनी पाड़े वारनि खे ॿुधायो। अम्मा दर कमरे में इहो टोड़ो कुटेसि पियो। अलाह को रक्षे जे हेठां ॾींदसि। इहो रुनो मैं अम्मा ओ त मां मुंहिंजी दुआ क़बूल थी वई। पर बा ॻाल्हि ॿुध, तूं पंहिंजो हद खां वधीक ख़्यालु रखंदो कर। ॿुध, ये छड़ी ज़ीनत आहे न, तिमड़ी नज़रड़ी रखंदो कर। मां ज़ीनत जी हिकिड़ी चोरी पकती थम। हो कहिड़ी? कुछ कोन आहे पंहिंजे ॻोठारो सोढो हिन सां प्यार कंदो आहे, हिन सां इश्क कंदो आहे, हू हुन ते सफ़ा फिदा आहे। इन जे करे असांजे पुठियां पियो आहे। छोरा कसम खड़, इहो सच आहे? अम्मा तोखे त ख़बर आहे मां कूड़ कोन ॻाल्हाईंदो आहे। इन लाइ सॼे ॻोठ वारा मूंखे गामू सचार चवंदा आहिनि छो त मां कूड़ दाया ॻाल्हाईंदो। पापी ए मुंहिंजी ज़ीनत किथे आहे? नज़र ई कान थी अचे, काॾे वई आहे? हिंदी सोढे सां मिलण जो किथे आहे? अरे बेगैरत, इहो छा चई? मुंहिंजी पाक दामन न्याणीअ ते तोहमतूं थो हणे, पी तोखे ॾिसां थो। अरे ठीक मारे छड़ी अरे ठीक लक्ष्य तोखे बि न डाले। मूंखे सम्झ में नथो अचे त तूं वापस कीअं आहे ऐं तोखे ज़िंदा हुननि छॾियो कीअं? वीचार खानो ॿुधो न अथई त मारण वारे खां वधीक बचाइण वारो हूंदो आहे। कर ख़बर ज़मीन जो टुकड़ो लिखी ॾिनी जा। मां वापसि अची वियो आहियां न, ज़मीन बि वापसि अची वई। वो तुंहिंजो दोस्त आहे न एसपी ज़र अली, हा हुन सां मुंहिंजी कचहरी करा। ठीकु आहे, मां हुनजो मूड ॾिसी न ॻाल्हाईंदुसि। ज़र अली सां थोरो मोहतात थी ॻाल्हाए पियो। तुंहिंजो क्लोज दोस्त आहे, मूंखे पूरी पका त हू तोखां इनकार कोन कंदो। तूं ॻाल्हाए ॾिसीस। हा ईअं ठीकु आहे, पर अॼु शाम जो असांजी मीटिंग रखियल आहे। जेकॾहिं हू राज़बो ॾेखारींदो त मां हुनखे तोड़े ज़रूरु वठी ईंदुसि। थैंक यू। सूबेदार बचल खान, चंड 29 ऐं 30 बि थींदो आहे, तूं हुन जेका अखियुनि पुर ॾेखारे रहियो आहीं, तुंहिंजी इहा रविश मूंखे ज़िंदगी भर यादि रहंदी। तव्हां मुंहिंजी मजबूरी खे सम्झण जी कोशिश कयो साईं। मुंहिंजे मथां एसएसपी साहब जो ज़ोर आहे। जेकॾहिं मां भाॻियुनि ख़िलाफ़ एक्शन नथो वठां, मुंहिंजी नौकरी तेल थी वेंदी खान बहादुर साईं। ख़बर अथम त तो ते केतिरो प्रेशर आहे। पहिरीं मूंखे इहो त ॿुधाए, इहो कमु कंहिंजे पैनल ते कयो अथई? खान बहादुर साईं, मां कसम खणण लाइ तयारु आहियां। सरदार बिजार खान जे चवण ते इहो सभु कुझु कोन कयो अथमि। ठीकु आहे, कंहिंजे पैनल ते कयो अथई, मूंखे हुन सां को बि सरोकार कोन्हे। हाणे मुंहिंजो हुकुम ॿुध, साले जो फाइल हमेशह जे लाइ बंदि करे छॾ। हाणे हुन जे ख़िलाफ़ का बि कार्रवाई न थियण घुर्जे। ठीकु आहे। तोखे इहा ख़बर कीअं पई? अरे वड़वाशी भला कंधार। अदा
छा ॻाल्हि आहे? अदा हिकिड़ी ॻाल्हि ॿुधायां? हा चओ, छा आहे? अदे गुलाम रसूल जी ज़बान न हिन खूनी कोट जे चौकीदारनि कटी आहे। छा? खूनी कोट जी पहरेदार गुलाम रसूल? ये थी छा पई चए? छा इहो सच आहे? अदा गुलाम रसूल के खूनी कोट जे आस-पास घुमंदे ॾिसी चौकीदार हिन खे जासूस समझी अंदर वठी विया। ऐं हुते हिन बाबा खे ॾिठो। बाबा खे ॾिसी रड़ियूं करण लॻो। बाबा बाबा चवण लॻो। इहो ॾिसी करे उन कोट जे चौकीदारनि इन खौफ में इन जी ज़बान कटे छॾी त वञी कंहिंखे ॿुधाए न छॾे। गुलाम रसूल ही आदि छाती चाहे सच्चा तो खूनी कोट में बाबा के ॾिठो। ॿुधाए गुलाम रसूल, ॿुधाए गुलाम रसूल, ॿुधाए। ज़ालिमन खे त मां कॾहिं बि जहिड़ो कोन छॾींदुसि जिन मुंहिंजे मासूम भाउ जी ज़बान वठी आहे। अदा हला करे असांजो बाबा जल्दी मोटी अचे। बाबा जी चीअरे हुजण जी ख़बर ॿुधी न ॾाढी ख़ुशी थी आहे। अदा मुंहिंजूं ही अखियूं आतियूं आहिनि बाबा खे ॾिसण जे लाइ। दिल चवे थी त तुरी जे वक्त के खंभ लगी वञनि ऐं बाबा उॾामी असांजे विच में अची वेहे। तू दिल न लाहे मुंहिंजी भेण, दिल न लाहे। तूं सॼी तयारी करे छॾी आहे। हिकु ॿिनि ॾींहंनि में इन खूनी कोट खे ट्राही पट करे बाबा के पाण सां गॾु वठी ईंदुसि। तूं दिल न लाहे मुंहिंजी भेण। रब करीम तोखे कामयाब करे अदा। पर अदा तूं अकेलो एतिरनि ज़ालिमनि सां कीअं मुक़ाबलो करे सघंदे? अकेलो न आहियां आदि, न आहियां अकेलो। खान बहादुर जा माण्हू पाण सां गॾु वठी वेंदुसि ऐं वॾा मल्हार बि ज़ितलाए वेठो आहे। आप तो संकट हलंदुस, अकेलो न आहियां। अबा मल्हार, मां तोखे पराई जंग में कुॾण जी इजाज़त हरगिज़ कोन ॾींदसि। अम्मा साईं, साले असां खां कॾहिं खां परायो थी वियो आहे। मां मञां थो त साले असांजी बिरादरी जो न आहे, पर आहे त असांजे घर जे भातियुनि वांगुरु। पर अबा विचार खान जे कोट ते हमलो करण का मश्करी ॻाल्हि कोन्हे का। सुभाणे तोखे कुझु थी पियो त असांजो छा थींदो? अम्मा साईं, ज़िंदगी ऐं मौत मुंहिंजे अलाह जे हथ में आहे। जेकॾहिं मौत अचणो हूंदो न त हिमल बची वेंदो, सुते बची वेंदो, घर खां ॿाहिरि बची वेंदो। ठीकु आहे, मां पिणे खे ॿुधाईंदसि। अगरि उन इजाज़त ॾिनी त पोइ भले वञजा। बाबा मूंखे कॾहिं मना कोन कंदो। बाबा खे ख़बर आहे त बहादुर कॾहिं मौत जी परवाह नाहिनि कंदा। बाबा त सदाईं कहरी शींहं वांगुरु ज़िंदगी गुज़ारी आहे। तव्हां थोरो सोचो त उहो कीअं चाहींदो त मां पंहिंजी ज़िंदगी गिदड़ वांगुरु जीयां। ॿई पीउ पुट मूंखां ज़ोर आयो। अम्मा साईं, चांडो की घर में नज़र कोन थी अचे, काॾां वई आहे? अब चांडो की मुमल ॻोठ वारी मायुनि सां बाज़ार वयूं आहिनि। चवनि पई त कुझु कपिड़ा वग़ैरह ख़रीद करणा आहिनि। तकड़ न कर सघे,
तकड़ ई जज़्बात में माण्हू ग़लति फ़ैसिला करे विझंदो आहे। थोरो थधे दिमाग़ सां सोच। पहिरीं माहौल खे थोरो थथो थियण ॾे साले, पोइ इन मसइले खे ॾिसी वठंदासीं। सरदार साईं मूंखे फॾे जे बारे में नाहे सोचियो। पंहिंजे वालिद खे क़ैद मां छॾाइण जी ॻाल्हि कंदी। जेकॾहिं मुंहिंजे बाबा साईं जो अहसासु केवल साईं मूंखे न हूंदो त छा आसमान तां को मसीहो लही अची मुंहिंजे वालिद साहिब खे छॾाईंदो? चङो मूंखे हाणे तूं इहो ॿुधायो त तो छा सोचियो आहे? छा खूनी कोट जे बारे में मालूमात वठणु ज़रूरी आहे? खूनी कोट ते हथियारबंद केतिरा आहिनि, केतिरा अंदरि कैदी आहिनि, इहा पूरी मालूमात वठ पहिरीं। ऐं ॿी ॻाल्हि त हमले करण जे लाइ सही वक़्तु कहिड़ो थी सघे थो? सरदार साईं उन जी का बि ज़रूरत न आहे, छो त खूनी कोट जो रखवालो जेको आहे ॾाढो सो असांजो यार आहे। असांखे हुन खां सभु मालूमात मिलंदी। ॾिसो सरदार साईं, इतफाक़ सां ॾाॾे जो ज़िक्र कयोसीं, उनजी फोन आई। हा ॾाॾा, हा ॾाॾा, 2 ॾींहंनि खां मुंहिंजो नंबर बंदि हुयो। दरअसल पुलिस जी वठ पकड़ लॻी हुई, इन जे करे थोरो पंहिंजे कमनि में मसरूफ़ हुउसि। ॿियो ॿुधाए, बाबा कीअं आहे? बाबा साईं सालियो बहादुर आहे, पर थोरो बेवकूफ़ आहे। जेको बि फ़ैसिलो कंदो आहे ग़लती कंदो आहे। सभई सच्चा ऐं बहादुर माण्हू जज़्बाती थींदा आहिनि सोढा। इहो हिकिड़ो साले जो मसइलो आहे। सच हमेशह चोटी ते ॻाल्हाईंदो आहे, छा सम्झई सोढा? हिन जो पीउ सालनि खां क़ैद में आहे, ही त उनखे मुअल सम्झो वेठा। भला इहो को ॾुख बर्दाश्त जोॻो आहे? बाबा साईं सिर्फ़ इहो न, साले जी भाउ जी ज़बान कटण वारा कोट जा रखवाला आहे। ऐं फितने जी जड़ आहीं ऐं तूं न। बाक़ी माण्हुनि जे साम्हूं ईअं अछी उजरी थी हली जो बस सही कान, तो जहिड़ो को माण्हू आहे कोन। सुधर कुझु सुधर। अल्लाह जी बंदी, मूं कयो छा आहे? कुझु त ख़ुदा जो खौफ कर। तो छा न कयो आहे इहो मूंखां पुछ। पंहिंजे पीउ जा कन भरे असांजे वरी ख़िलाफ़ कयो अथई, अञा तो कुझु न कयो आहे। माई, मुंहिंजे मथां अजायूं तोहमतूं हणण खां बहितर आहे न तूं पंहिंजे रवैये खे बहितर कर। मुंहिंजो पीउ को नंढड़ो आहे जो मुंहिंजे चवण ते तोसां विढ़ंदो? भाग मो अल्लाह को पुजेस, उमिर खायो वेठो आहे, पोइ बञा हले घुमे वतो, मो मरे ई नथो, जान छुटे। मरन मुंहिंजे पीउ जा दुश्मन। अल्लाह साईं मुंहिंजे मथां मुंहिंजे पीउ जो सायो हमेशह सलामत रखे। वॾो बांवर अथई, पीउ ते वॾो बांवर अथई। ऐं ॾिस जाए वेठी हिते जो हिते और गॾी ॾिसांस थी। जेकॾहिं ख़ुदा पाण वटि न घुराइस, उन पूरे न कयो न, वेठी आया न ऐं ॾींदीसांस ज़हर पूरी, पोइ ॾिस त कीअं थो पत के। हिकिड़ी ॻाल्हि चवां माई फापुल, उहा त मां कंहिंसां अटकंदी न आहियां, पर जेकॾहिं तूं मुंहिंजे पीउ जे बारे में गुथा लफ़्ज़ ॻाल्हाए न, पोइ मां पंहिंजी अशराफ़त छॾे ॾींदीसांइ। तूं हेॾड़ी मुंहिंजी जुमा जुमा 8 ॾींहं जा या हाणे थी मूंसां ॻाल्हाए मुक़ाबला करे। तूं छा थी सम्झी छा थी पंहिंजो पाण खे? को तुंहिंजे इन चवण सां को डिॼी वेंदुसि, तोखां ॾकंदुसि आऊं। जॾहिं गूंगा खे कर वसंदा आहिनि न, पोइ हू माण्हुनि खे बोड़े छॾींदा आहिनि। इहा त चवणी ॿुधी अथई न? ज़ीनत मुंहिंजी ॻाल्हि ॿुध, अॼु कन खोले मुंहिंजी ॻाल्हि ॿुध। ही जेको पीउ अथई न, महिरबानी करे हिनखे सम्झाइसि। ऐं हा, अॼु खां पोइ तूं बि मूंसां फसीलत सां हलंदी कर ऐं ॻाल्हाईंदी कर अदब सां। हा न त तोखे ख़बर आहे त कहिड़ी पुछड़ी भला आहियां। ऐं मुंहिंजा जेके ॾंगियल अथई न, उन्हनि त पाणी बि कोन घुरियो आहे, इहे ई पत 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 करे उते पूरा। हाँ, इन में को शक भी ना है, तू बुछड़ी भी आही ऐं बला भी आही। छा चई वरी?
अगो मुओ कुराड़ो अॼु जे हथ अचिया त मथो ई ॿ फाकू कया सा अब बोल हा मुंहिंजो काॾे वेंदो अजी ताकत नहीं अम्मी शेरू अलाए काॾे हली वियो आहे। मां उनखे ॻोल्हे ॻोल्हे थकी आहियां पर मिले ई नथो। अलाए कहिड़े हाल में हूंदो। उन कुछ खाधो बि हूंदो अलाए न। इंडे मोए शेरू मां त अड़जी वई आहियां। मुंहिंजो वस पुॼे न त कढी छॾियांसि केॾा न केॾा। प्लीज अम्मी तव्हां शेरू लाइ अहिड़ी अब्यूजिंग लैंग्वेज न ॻाल्हाईंदा कयो। इहो लाइ छा पई चई मूंखे सम्झ में न पियो अचे। यानी तव्हां शेरू खे मुंहुं न चवंदी करियो। अच्छा त पोइ भला ॿियो छा चवांसि? अदा शेरू, काका शेरू या पुट शेरू? भला इहो त ॿुधाए तूं ऐं मूमल शहर में केॾां हली वियूं आहियूं? फेमींदा ॿुधायो पे त तव्हां हुन खां अलॻि थी वियूं हुयूं। अम्मी वो दरअसल मूमल ऐं मां हिकु नई मार्केट खुली आहे ओॾां वई हुईसीं। अम्मा साईं ही चांडो की कुलगा रही आहे। मूमल मूंखे सभु कुझु ॿुधाए छॾियो आहे। तूं कोड़ छो थी ॻाल्हाई? इहो तो छा पियो चई मल्हार पुट? चांडो की छा लिकायो आहे तोखे मूमल छा ॿुधायो आहे? ईअं छा पियो ॾिसी अदा? अखियूं ॾेखारींदे त मां ढिजी वेंदसि। चांडो की जवान भाषा ॻाल्हाई कीअं थी? भाउ भली तारा ॾेखारे कूड़ी कूड़ी चयो सही आहे। अम्मा साईं ही चांडो की कुझु दर्जा मथे पड़ी वई आहे न। मां इखलाक जी तमीज़ निकिरी वई आहे पर मूंखे हिन मां इहा उमेद कोन्हे अम्मा साईं। ही तूं छा ॻाल्हाए रहियो आहीं अदा? मां त तोते वॾो नाज़ कंदी आहियां ऐं तव्हां मुंहिंजे बारे में अहिड़ा ख़्याल था रखो। नाज़ त मूंखे बि तुंहिंजे मथां वॾो हुयो पर मूंखे उमेद कोन हुई त तूं एतिरो परे निकिरी वेंदी। आखिर थियो छा आहे? मूंखे बि त का ख़बर पवे। ॿई भाउ भेण हिक ॿिए खे ताना ॾियण शुरू थी विया आहियो। मां कुझु बि कोन थो चवां मां पर तूं पंहिंजी लालड़ी खां पुछ त ख़रीदार जे बहाने कंहिंसां मिलण वई। चांडो की ही भाउ छा चई वियो? छा इहा ॻाल्हि सच आहे? कंहिंसां मिलण वई? मल्हार छो घर आयो ऐं छा पियो तोखां पुछे? अम्मा हाणे मां तोखे छा ॿुधायां? उनखे चांडोकी जे बारे में कुछ सवाल पुछणा हुया तॾहिं आयो। ये गुजारा तू न दे मूंखे सिधी ॻाल्हि कर। तव्हां ॿिन्हिनि जे विच में कहिड़ी खिचड़ी पची रही आहे? मल्हार एतिरनि सालनि खां कॾहिं घर कोन आयो त अॼु वरी कीअं भुलिजी आयो असांजे घर? उन जे मुंहं ते त मूंखे कावड़ पई नज़र अचे। कसम सां मां चांडोकी जे बारे में ॻाल्हाइण आयो। चांडोकी जे मथां का माउ पीउ जी रोक टोक कान्हे जो मल्हार खां पुछनि? अम्मा चांडोकी शेरोज खान जे रिश्ते में राज़ी न आहे। इहो कंहिं वक़्त बि ममड़ मचंदो। इन ॻाल्हि का त पूरो जग वाक़िफ़ आहे। छा इहो पुछा करणु आयो तोखां? न अम्मा हू पुछण आयो त चांडोकी कंहिंखे थी पसंद करे। पोइ छा अम्मा मूंखां ग़लती थी वई। मां चांडोकी जो राज कोन संभाले सघियसि। हाणे चांडोकी जेको मूंसां झगड़ो कंदी उहो मूंखे ख़बर आहे। तोखे त टके जो अकुल कोन्हे को। तोखे कहिड़ी ज़रूरत हुई हुनखे चांडोकी जे बारे में ॿुधाइण जो? हाणे हुन जे घर में झेड़ो लॻो पियो। मल्हार पुट ख़ताऊं इंसाननि खां ई थींदियूं आहिनि ऐं चांडोकी खां बि ख़ता थी वई आहे। अम्मा साईं मां इन ॻाल्हि खे ख़ता सम्झां या गुनाह सम्झां? मां सम्झां थो त अदी खे पंहिंजी ज़िंदगी जीअण जो पूरो हक़ आहे पर हुनजे रवे ते मूंखे ॾाढो ॾुख पहुतो आहे। इन करे मां कावड़ कई। मल्हार पुट चांडोकी शेरोज सां इन रिश्ते में ख़ुशि न आहे तंहिं करे हुन खां इहा ख़ता थी वई आहे। अम्मा साईं
जेकर इहा ॻाल्हि हुई त हू पंहिंजी दिलि जी ॻाल्हि तव्हां सां करे हा, माण्हू जो भाउ मूंसां करे हा। अमा साईं तव्हांखे बि ख़बर आहे हुन एसपी ऑफिस में मुंहिंजो हिकिड़ो दोस्त आहे। अमा साईं हुन मूंखे फोन करे ॿुधायो आहे त तुंहिंजी भेण ऐं मूमल एसपी सां ऑफिस में मिलण आयूं आहिनि। पोइ मां मूमल ॾे वियुसि ऐं हुन खां सॼी ॻाल्हि पुछी आयो आहियां। पुट चांडोकी जो चवण आहे त एसपी ज़रली खानदानी माण्हू आहे ऐं हू ॿई यूनिवर्सिटी में गॾु पढ़िया आहिनि। उहा तव्हांजी ॻाल्हि सही आहे मां साईं, पर तव्हां थोरो सोचो, जेकर हिन ॻाल्हि जी खान बहादुर खे थोरी बि ख़बर पई त असांजी केॾी ख्वारी थींदी। तो फिकर न कर अबा, अल्लाह सभु सणाई करण वारो आहे ऐं हू रब असांजो बि पर्दो रखंदो। अबा चांडोकी ॾाढी तो ते नाराज़ आहे, तू वञी भेण खे परचाए। हुन जे ख्याल में तो बि आम रिवाजी भाउरनि वांगुरु गैरत ॾेखारण जी कोशिश कई आहे, तंहिं करे घर जो हुन पासे रोई नहीं वेठी, वञी परचाई सबा। ठीकु आहे मां साईं, मां परचायांसि। आई एम सॉरी चांडोकी। तव्हां त मर्द आहियो, तव्हांखे सॉरी चवण जी कहिड़ी ज़रूरत आहे? मर्द खे औरत ते कहिड़े ई वक़्तु कावड़ ऐं तशद्दुद करण जो हक़ हासिल हूंदो आहे। तव्हां छा कयो आहे जो तव्हां माफ़ी था घुरो? तव्हां पंहिंजी ॻाल्हि पूरी करे वरिती। मर्द हुजण जे नाते तव्हां गैरत में कंहिंखे क़त्ल बि करे सघो था। आउं त तव्हांजी एहसानमंद आहियां। तव्हां रुगो कावड़ ताईं पाण खे महदूद रखो, तव्हांजी वॾी महिरबानी थींदी। पागल छोकिरी, तोखे ख़बर आहे त मूंखे कावड़ कहिड़ी ॻाल्हि तां आई आहे? तूं हेॾी वॾी ॻाल्हि असां खां छो लिकाई आहे? जेकर तूं अम्मा खे न पई चई सघीं त मूंखे ॾसी हा। हाणे त तव्हांखे ख़बर पइजी चुकी आहे न। हाणे ॾिसजे तव्हां छा कयो था। ॾिस मुंहिंजी भेण, आऊं केतिरो बाज़ार ख्याल जो माण्हू आहियां ऐं तूं केतिरी पढ़ियल लिखियल आहीं, पर असां समाजी तौर हिन रवायत जा क़ैदी आहियूं। न करे जज़्बात बदिरां असांखे हिन मसइले जो नरमी सां हल करणो पवंदो। सोप सीरियल वेरन जी वस्ती तमाम एपिसोड्स ॾिसो HD क्वालिटीअ में। विजिट करियो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा।